कि आपेच के दुकान में बस आके रुकथे, ला का बोलथो? अब वो आथे भैया, छोटे बचपन से आथे। हाँ। बस कोई दिक्कत नहीं है, अपन ला आथे, अपन कुछ नुकसान भी नहीं करे, चुपचाप आथे, बैठथे, थोड़ा देर बैठ जाही, फिर चले जाथे खा के। यहाँ पे जो गौ माता है, जो है लगभग सुबह 7:30-8 बजे आथे और एक आध घंटा बैठथे, शाम में घलो 1-2 घंटा बैठ के जाथे। और ये सैलून जो है न्यू चंगोराभाटा, ढेला भाई सोनकर छात्रावास के पास हवय। तो जोहार संगवारी हो, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, मैं अभी रायपुर के चंगोराभाटा में हवं। चंगोराभाटा में पीएसईटी कॉलोनी जाथे, ये मेरा यहाँ पर एक सैलून दुकान है। सैलून के नाम है सोनू, दिन में तो कुछ दिखत नहीं। और ये जो सैलून में हवं मैं, हाँ, सैलून में गैया, गौ माता दिखत है। और ये गौ माता डेली सुबह शाम यहाँ पर भी आथे। आप मन देखे हो कि ये पंडरी में एक कपड़ा दुकान रहिस, वहाँ पर भी गौ माता ह लगातार आवे वहाँ पर। और यहाँ पर पूछबो भैया से, सैलून वाले भाई साहब से कि ये कब आथे, इसने आके प्रॉपर बैठ जा रहिथे। शाम वाले टाइम में जैसे कि लगभग बंदे होथे तब जाथे। कतेक टाइम, शाम में कतेक टाइम आथे भैया? 8 से 9 के बीच में आथे भैया, सुबह शाम में। सुबह कतेक टाइम आथे? 8 से 9 के बीच। 8 से 9 के बीच में। हाँ। और अभी शाम में कतेक टाइम आथे? शाम के ऐसे 7:30-8 बजे। 7:30-8 बजे। हाँ। और फिर जाथे कितना टाइम है? अपन मन से जाथे, एक आध 1.5 घंटा बैठ के। अच्छा। और आपेच के दुकान में आथे? हाँ। मैं तस्वीर में दिखाना चाहूँ, ये जो सीढ़ी के थोड़ा ऊंचाई थोड़ा ऊपर हवे, ऊपर चढ़ के आय ल पड़थे। और यहाँ गाड़ी, कतो गाड़ी रहे तभो ले आके बैठथे शायद, है ना? हाँ, गाड़ी तभो से अपन जगह बना के आ जाथे। जगह बना डलथे। तो एला आप मन का मानथो कि आपेच के दुकान में बस आके रुकथे, एला का बोलथो? अब वो आथे भैया, छोटे बचपन से आथे। हाँ। बस कोई दिक्कत नहीं है, अपन ला आथे, अपन कुछ नुकसान भी नहीं करे, चुपचाप आथे, बैठथे, थोड़ा देर बैठ जाही, फिर चले जाथे खा के अपन। अच्छा, और कभी नुकसान वगैरह नहीं करे? नुकसान वगैरह। ऐसे किथे कि जैसे एक पंडरी में कपड़ा दुकान रहिस हे, पंडरी में जो कपड़ा दुकान रहिस हे, वहाँ पर ये गैया आथे, बहुत तमाम सोशल मीडिया और बहुत सारे है मन हा आवत रहिस हे, मीडिया वीडिया वाला, पत्रकार मन हा। तो ऐसे है कि गैया आथे, मतलब गौ माता आथे, मतलब एक लक्ष्मी आथे। कैसे अभी व्यापार में और कुछ में ऐसे है देखे हो? ठीक है, दुकानदारी तो ठीक है। यानी कभू एकर आय ले कभू कुछ बढ़ोतरी और कुछ हो, ऐसे कुछ देखे हो? काबर नहीं होही भैया, होही ना, काबर नहीं होथे ओकर आय से। ओकर आय से बढ़ोतरी होथे। अउ अच्छा भीड़ भाड़ रहिथे तभो ले अपन जगह बना लेथे। भीड़ भाड़ ही तभो आही हो, कोई चीज के डर वाला कामे नहीं हो। वो भीड़ से वाला कोई मतलब नहीं। भीड़ रहे, कतनो आदमी रहे, लेकिन आके बैठ जाथे। हाँ। ऐसे लगथे, घर वर टाइप के लगथे। हाँ। लेकिन संडे का आके देख लेबे ते रोज आथे वो। संडे के टाइम? संडे का आके देख लेबे, भीड़ फिर भी आही वो। का नाम लिखथो भैया आपका? सोनू सेन भैया। सोनू? सेन। सैलून के नाम का है वो आपके? सोनू सैलून ही है भैया। सोनू सैलून? हाँ। ये आपके एड्रेस कहाँ है? ये न्यू चंगोराभाटा, ढेला भाई सोनकर छात्रावास, पीएसईटी रोड। ये न्यू चंगोराभाटा में ये भैया के जो सैलून हवे, यहाँ पे जो गौ माता है, जो है लगभग सुबह 7:30-8 बजे आथे और एक आध घंटा बैठथे, शाम में घलो 1-2 घंटा बैठ के जाथे। और ये सैलून जो है न्यू चंगोराभाटा, ढेला भाई सोनकर छात्रावास के पास हवे। तो आप मन देखे बर आ सकथो। जय जोहार।